मुशर्रफ फिरोज मामा के खबर ॾींदा आलम डिस्ट्रिक्ट रिपोर्टर मोहम्मद हसन सुमरो जी रिपोर्ट मुताबिक़ ठारूशाह भरसां ॻोठ चीहो सोलंगी में 2 ॾींहं अॻु ॿारनि जी मामूली ॻाल्हि तां थियल झेड़े जो ज़ख़्मी रजब अली सोलंगी ज़ख़्मनि जा सूर न सहंदे इस्पताल में फ़ौत थी वियो। घर में कोराम मतल 2 ॾींहं अॻु ठारूशाह भरसां ॻोठ चीहो सोलंगी में ॿारनि जी मामूली ॻाल्हि तां थियल झेड़े में लठियूं लॻण करे ज़ख़्मी थियल पीरसन रजब अली सोलंगी ज़ख़्मनि जा ताब न सहण करे ज़िंदगीअ जी जंग हाराए वियो। जॾहिं त ठारूशाह पुलिस लाश तहवील में वठी कानूनी घुर्जूं पूरियूं करे मड़ियो वारसनि हवाले कयो। फ़ौतीअ जो बड़ो घर पहुचण ते कोराम अची वियो। इलाइक़े में सोग जी लहर छांइजी वई। असांजो भाउ बेदर्दी सां क़त्ल कयो आहे मामूली ॻाल्हि तां। असांजे भाउ हुननि खे ॿारनि तां थोरो घणो तकरार हुयो, 2-3 दफ़ा हुननि खे दाऊं ॾिनियूं, हुननि न वरनायूं। 3 ॾींहंनि खां पहिरियां जी ॻाल्हि आहे त मुंहिंजे भाउ हुननि खे सुबुह जो दांह ॾिनी त असांजे ॿारनि सां तव्हांजा ॿार विढ़नि था कनि था, हुननि तोखे शाम सां ॾिसी रहंदा। लठियूं कुहाड़ियूं खणी घर में जे हमलो करे असांजे भाउ खे बेदर्दीअ सां डंडा हणी किरायनि, जेको सदमनि जा सूर न सही अॼु दम परवाज़ करे वियो। असांखे इंसाफ़ खपे। सालियो माछी, यूसुफ माछी इहे पनाहगिरीअ में आहिनि ऐं उन्हनि खे सपोर्ट कनि था ऐं ॿिया बि माण्हू जेके बि मुलवस उन्हनि जी हिमायत कनि था। उन्हनि ते जल्द में जल्द एक्शन खयो वञे ऐं उन्हनि खे हटायो वञे।